हरिभक्त परायण अनिल महाराज। वा वा। आपणेन जीवनेरो बोध कसे प्रकारे ती भेणो। शाबास। मनक्यान जीवनेम कसो वाग जाणो। हा। कसो रेणो, मिठो दरक रेणो। एपर आपणेन समजाताणी को। को, को। आणि बडो सुंदर उदाहरण दिनो। वा वा। चलती चक्की देख कर लागे कबीरा रोय, दो पाटन के बीच में साबित बचा न कोय कबीरा, साबित बचा न कोय। संत कबीरदास महाराज एक दन चलियारो, एक हमारी याडी घट्टी पिसरी। हा, पिसरीन कबीरदास महाराज वोते ती चलो जारो। वोते ती चलो जारो, डोकरी म हाते मुठी म जार ल। हान घटी म नाकन। घटी म नाकन तळिया फेराव। वा वा। संत कबीरदास महाराज देखो, अरे, एम जार नाकरेच। हान वो जारेर जो कोनो आटो पडरो तो कबीरदास महाराज रोयेन भिडो। रोयेन लागो। वा। संत कबीरदास महाराज डोकरी कन को, हा। आणि वो याडी कन जायन रोयेन लागो जना डोकरी याडी केरे नी कबीर। हा, तू का रोरोची, तोन काई भेगो? तोन कोई भांडे का? हा, तोन कोई बोले? तोन कोई गाळी दिने? हा। कोनी याडी। रोरोची? मन कोई गाळी कोनी दिने। वा वा। आज मन कोई भांडे कोनी। हा, मन कोई बोले कोनी। पण म देखरो छु की तू मुठी मुठी जार लेरीची। आणि वो घटीम नाकरीची न तळिया फेरीची न वो जारेर जो कोण आटो पडरोच करताणी मन रोवणी आरीच। करन मन रोवणी आरीच। हा। एक दन आपणो भी वसोच वेवाळो छ। हा, वसोच हेवाळो छ। हमार मायार चक्कीरो उदाहरण दिनो, बडो सुंदर वात को। हा। कि हे मनक्या, वा, वा। जीवणे रे इते सारू आचो वाग आचो। वागे छ। करताणी ओ रामराव बापून प्रार्थना करा। हा। अरे रामराया तारी कुंवारी काया, तारे सोबते माया दी माया, अरे रामराया। हे तारो छ गुण गाया, रे रामराया, तारो छ गुण गाया। हे अरे रामराया तारी कुंवारी काया, तारे सोबते माया दी माया, रे रामराया। हे तारो छ गुण गाया, रे रामराया, तारो छ गुण गाया। आहो। संत रामराव महाराज प्रत्येक संत देखे हम। वा, वा, वा। आहार, मैथुन, निद्रा आणि भय। शाबास। ए जीवनेर समतोल रखाडे सारू आहार, निद्रा, वा, वा। आणि मैथुन ये तीन वात जरूरत रच। हा। पण हमारो सद्गुरु, वा, वा। हमारो ब्रह्मचारी डॉक्टर रामराव बापू आहार, मैथुन, निद्रा, वा, आणि भय ये चारी वात ताबेम लिदो। ताबेम लिदो करताणी संत भेगो महाराज। वाटो कोनी। वा, वा। आज राजस्थान तो सवार गुजरात, सवार गुजरात तो परमेदन तेलंगाणो। हा, हा। मारे सेवा भायार नामेर याडीर जगदंबार झेंडा वटाताणी। वा, वा, वा। ए तांडेर ओताण, ए तांडेर ओताण, सेवालालेर नामेर भजन करतो हुयो। भजन करतो हिंडो। हमारो रामराया। वा, वा। आज हमारे सारू विचार मेलगो। हा, हा। करताणी के, ए यार रामराया तार कुंवारी काया, तार सोबते माया दी माया रे रामराया, तारो छ गुण गाया रे रामराया, तारो छ गुण गाया। ओ हो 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 हो। करताणी संतेर जत स्पर्श व्हच। वा, वा, वा। जत संतेरो स्पर्श व्हच। हा, व्हच। वत लोखंडेर काई हेजावच? हा, सोनो हेजावच महाराज, सोनो। सोनो हेजावच। वा, वा। हम देखे आबाल। हा, ये टांडेर सोनो हेमेलोच। हमारो शंकर महाराज। वा। बडो सुंदर प्रबोधन कीदो जीवणे। हा। करताणी हमारो गुरुवर्य सुभाषजी महाराज। शाबास। नामच पंचक्रोशी येन कच जत संत जेथे उडे संताची रजधूळ. हा, तेथेच करावी आंघोळ. आंघोळ। तमारो तम पावन भूमी। आंघोळी भेगी। हमारी दिवणा वेगी। हा, दिडाव हांगोळी भेगी। एक वणा भाऊबीजेर दन। वा, वा। आणि आज हमारे याडीरी निमित्तेती आपणो शेरो दर्शन हेगो। हा। ई ऋण छ। वा, आणि वा। ऋण फेडे सारू प्रत्येक मनक्या तडपडतो हिंडच। शाबास। पण, हाव। पण जीवणेर हिते सारू जे याडी बाप हमार सारू करगे। हा, करगे। जे हमार भाईच बबन भिया। वा। जे हमार छोटो भाईच संतोष भिया। हा, वा। जे हमार भेनच, अब जे हयातेम छ जो कोण सावित्रीबाई। शाबास। हे तीन भाई। हाव। हे तीन भाई जे याडी, ओ याडीर उदरेती जन्मेन आयेर बाद। वा। आज ऊ याडी जे नानक्यापणेती पाळन पोषण किदी। हा बरं। आज ऊ याडी डगरगी, ऊ याडी। डगरेगी। जे याडी हमेन लोरी संभळाई। वा। जे याडी हमेन हातेर झोळी करतानी, हा, सवारी, हमेन जे याडी हलाई। हातेर चुरो कर करन कोळ खराई। वा, वा। आज ऊ याडी हमेन तमेन हमेन सोडतानी डगरगी, सोडतानी। डगरेगी। करतानी संत के की माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी। तीर्थासी। पण तीर्थेम काई छ भा? वा, वा। हा पुंडलिक छ, पुंडलिका काय केले? हा परब्रह्म उभे ठेले। अरे परमात्मान उभो रकाडेर ताकद जर ओ याडी बापेर सेवाम छ। हा, सेवाम छ तो। तो हमेन कान करणू। वा, वा। कान ओ सेवाम ले लेणू। हाव। हा, वा। आणि हमार जीवनेर उद्धार कर लेणू, उद्धार कर लेणू। करतानी हमार जे संतोष भ्या छ आणि बबन भ्या छ, हा। हमार सावित्रीबाईन केर छ का आजी घर छ। वा, वा। आजी घर छ, घरेन स्टाईल लगान छ। हाव। सवार एर मुंड्यांग मोठ गाडी आव जाय। आव जाय। सवार हेलिकॉप्टर ले लिए, सोनो ले लिए, चांदी ले लिए, सेवा त मळ जाय। हा, मळ जाय। पण आज चलगी जो कोण याडी मळेनी, याडी मळेनी। का मळेनी? हा। करतानी के। वा, वा। हा, करतानी के सोनो चांदी मळ छ किलेती जमानेम। याडी बाप मळ छ भागेती, सोनो चांदी मळ छ किलेती जमानेम। याडी बाप मळ छ भागेती रे। हा, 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 सोनो चांदी मळ छ किलेती जमानेम। याडी बाप मळ छ भागेती, सोनो चांदी मळ छ किलेती जमानेम। याडी बाप मळ छ भागेती रे। ए, याडी एक नाम छ र, याडी एक धाम छ। ए वा भाई, वा, वा, वा। सौ दुकेरो दुगणो र, याडी एक बाम छ। बोल भाई, बोल, बोल। याडी एक नाम छ र, याडी एक धाम छ। आहा। सौ दुकेरो दुगणो र, याडी एक बाम छ। बोल भाई, बोल। याडी फेरो खावा छ कोठेती जमानेम। याडी बाप मळ छ भागेती, सोनो चांदी मळ छ किलेती जमानेम। याडी बाप मळ छ भागेती रे। ओ हो हो। ए याडी एक नाम छ रे, याडी सेरो धाम छ। हा, सौ दुखणेरो तो याडी एक बाम छ। याडीर वर्णन किदे। हाव। की हमार कतराई हात पग दुखरे वे। हा। हमार मातो दुखरो वे। कतराई हमेन गमरो कोनी वे। तो याडी कन जार जर बेसगे। वा, वा। याडी प्रेमेर हात जरी माते परती फेर दिनी। हा, तो हमारो दुखणो चलो तो हमार जे हारताक छ, हारताक उतर जावच। वा, वा। छोरीर घर जायर वे, मायरेन जायर वे। हा, जायर वे। तो कतराई कोशेरो जरी फेरो पडतो वे। हा, तो। तो हमारी याडी कोशेर फेरो खातानी जावच। वा, वा। पण आपणे छोरी घर जावच, छोरी घर जावे छे। वो वर्णन किदे की याडी बाप कुण छ? हा। हा, हमारे एक कवि बड़ो सुंदर वर्णन किदो। किदो। अंबरून वासर आले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय रे, दिसती माझी माय। वा, वा। आया बाया म्हणत होत्या होतो जवा ताना। हा। दुष्काळात आईचा माझा आटला होता पाना। शाबास। पिठामधी, हो, पिठामधी पाणी घालून मले पाजत जाये। तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय रे, दिसती माझी माय। वा, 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 वा। याडीर वर्णन किदे रे। हा, किदे। आणि उ याडी आज हमा माईती निकळन चलगी, निकळन चलेगी। पछ याडी बाप हमार सार काई करच? हा, काई करच? अन हमेर याडी बाप, ओरे याडी बापे सार काई करणू लागे? वा, वा। बडी सुंदर वात केताणी साधु संत महात्मा चलगे। हा। सद्गुरु सेवादास महाराज 11 वर्षेरी उमरेमा, वा, वा। हमेन जताताणी चलगो की खरे जर देव भिया। हा, तो याडी आणि बाप तो छे। याडी आणि बाप छे, याडी आणि बापे छे। आज हमार संतोष भिया, हा। हमार बबन भिया, वा। हा, हे काई करलिय, जीवनेर हरेक वात घडालिय, हा। पण जे आज याडी चलगी, वो याडीन वापस लाणो वेन, वापस लाणो वेनी। करताणी मळ जाय दोन बंगला गाडी। ए हे। घड जाय दोन चार चाकी गाडी, पण मळ दोन, कोनी मळ दोन बापन याडी रे। हा, हा। कोनी मळ दोन, कोनी मळ दोन बापन याडी रे। हा, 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 मळ जाय दोन, वा भाई। गाडी, मळ जाय दोन चार चाकी गाडी, कोनी मळ दोन, कोनी मळ दोन बापन याडी रे। हा, कोनी मळ दोन, कोनी मळ दोन बापन याडी रे। ए, तारे सारू जीवणेर घणे किदे वेला। ए वा भाई वा, वा, वा। ए मातेन बांधेन मळो कोनी फाटो सेला। ए बोल भाई, बोल, बोल। ए संतोष भिया, हा, हा। बबन भिया, ए वाते पर ध्यान रखाडे। शाबास। ए तारे सारू जीवणेमा घणो किदे वेला। ए बोल भाई, बोल, बोल। ए मातेन बांधेन मळो कोनी ठालो सेला। ए काई करची उमाडीन गाडी, घड जाय दोन चार चाकी गाडी, पण मळ दोन, कोनी मळ दोन बापन याडी रे। कोनी मळ दोन, कोनी मळ दोन बापन याडी रे। ओ, ए तारे सारू जीवणेमा घणे किदे वेला। वा, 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 वा। मातेन बांधेन मळो कोनी फाटो सेला। शाबास। याडी एकटक भुकरे गिरे। हा बा। नानक्यापणे बालबच्चा बीमार पड जावच, काटला आव जावच। हा, हा। याडी रातभर झोळी हलावच। हलावच। छोरा दूध पियेनी करताणी रोती इंडच। हा बा। हम लारेर वक्ता सांभळे। सांभळे। की सामकी याडी रोई। रोई करताणी। हम रातभर प्रसाद भुंजे याडी देवळे। रातभर जागरण किदे, सामकी याडी रोरी। सामकी याडी रोरीच करताणी। हा। याडी रोई रे। हा, रोई। जना रोई कना? कना रोई? संतोष भिया नानक्या र जना। हा, नानक्या। हमारो बबन भिया नानक्या सो र जना। जना दूध कोनी पिरो तो। हमारी सावित्रीबाई नानकी र जना। हा। जना याडी रोई। वा। मोठ फुफीये। हा। मार छोरी दूध कोनी पिरी। हा वा। हा। जान क मा। हा, मार छोरी दूध कोनी पिरी। मार छोरी दूध कोनी पिदी। वा, वा। ओ टाइमे कंदील कोनी र। हाव। ओ टाइमे बॅटरी कोनी र। कोनी रे। हमार बापेर पगेम चप्पल कोनी र। हा, ना रे। टायरा चप्पलेन गाठ बांधन। हा। रात भरेर हातेम लकडी लेताणी सारी गामेम फरू किदो। हा, फरू किदो। कोई तरी आया। हाव। हा, अन मार छचापरेर काई देखिय। वा, वा। तब्येत देखिय। शाबास। दूध पाणी दिय। दिय। करताणी बाप आणि याडी आपणे सारू अहोरात्र कष्ट किदे छ। किदे, किदे। आणि ई ऋण जे छ, वा, वा। हा, ई ऋण कुंभेर ऋणेपेक्षा, जे कुंभेर हांगोळी छ, हाव। वरपेक्षा ई हांगोळी जे ऋण फेडतो वे, ई हांगोळी मतवेर छ। हाव। करताणी के, वा। मळ जाय दोन बंगला गाडी, मळ जाय दोन चार चाकी गाडी, पण कोनी मळ, पण कोनी मळ बापन याडी रे। हा, कोनी? कोनी दोन, कोनी मळ दोन बापन याडी रे। ए, हो, हो। ए 9 महिना याडी तोन पेटेमा वगाई। ए वा भाई वा, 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 ओ। ए नऊ नाडी रो तोन दूध पराई र, दूध पराई र, पाना पराई। ए बोल भाई, बोल, बोल। उ याडी आपणे बाळाना त्रास वेजाय। हा, हा। करताणी तातो पाणी पीदी रे। वा, वा। रातभर, ए रात रात सुती कोनी, हलाई तार झोळी। ए। ए हो। एखादेरे रुकी सुकी तोन करायचं पोळी रे, तोन करायचं पोळी। हा, हा। मारे बालबच्चा सारा, हा। मारे बाळा सारा, मारे छोरी सारा। शाबास। वंदून त्रास न व्हा करताणी। हा, हा। स्वतः याडी बाप त्रास लिदेरे करताणी। वा। मळ जाय दोन बंगला गाडी, मळ जाय दोन चार चाकी गाडी, कोनी मळ तोन, कोनी मळ तोन बापन याडी रे। कोनी मळ तोन, कोनी मळ तोन बापन याडी रे। हो, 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 याडी बाप छ। हा। आपणे बालबच्चार हित देखे सा। शाबास। हम देखे। हाव देखे। हम याडीन देखे, हम बापेन दिटे। दिटे। पण हमारो वेरोच कसो? कसो? जे याडी हमार मुंड्यांग रोलच। वा, वा। जे याडीर आंखी माईती अश्रू पड जावच। हा, पड जावच। हम वो याडीन दिटे। वा, वा। पण जे बाप, हाव। जे बाप हमार सार रात्रभर फरो, जे बाप हमार सार कष्ट किदो, हाव। जे बाप हमार सार एक एक डवरा वावरेम हाकालताणी फाटे कपडा, फाटी बांडीस लेताणी फरू किदो। फरू किदो। ओ बापेन हम ओ बापेन कोनी देखे। हम बाप देखे। हाव। बाप कना दिखे? जना शाळाम कोनी गे। हा। हात पकड लिदो। वा, वा। हातेम लकडी छ। छ। आणि बाप शाळाम मारतो ले जारो। वा, वा, वा। वो बाप देखे हम। हाव। ओर बाद शाबास। दवाळीर सनेन, हा। नवीन कपडा लायो। वा, वा। आपणेन पेरायो। पेरायो। फाटको कपडा पेरेवाळो बाप हम दिखे कोनी। हा, कोनी देखे। आणि चालू विषय प हमारो संतोष भिया राठोड हेंदुर सामुती आपणे याडेरी स्मृती प 51 रुपयार आशीर्वाद दिनो। भगवान सेवादास महाराज, याडी जगदंबा ओंदून हजार हातेती द। हा। का केर छ? वा, वा। की जना भी हम बापेन दिटे कोनी। हा, दिटे कोनी। पछ हम बापेन देखा कना? हा, कना देखा? हम बापेन देखा कना? हा, कनासी? बापेना, वा। जर बापेन देखेर वे तो मध्यान रात्रे माई। शाबास। जना बाप घेरी निंदेम सो। हाव। जना बाप घेरी निंदेम सो। जना हमेन वो बापेन दिटेर छ। वा, वा। जे बाप हमार सार कष्ट किदो। शाबास। पण हम वो बापेन दिटानी। हा, वो बापेन देखानी, वो बापेर महत्व कळेनी। वा, वा। छोरीर सगाई। हा। बाप किदो। बाप किदो। छोरीर घर देखेना। हा, बाप गो। हुंडार पिसा देना। बाप गो। जना बाप हमेन दकायो कोनी। कोनी दकायो। ओर बाद, हा, पत्रिका वेटेना घर घर। हा, बाप फरो। वोई बापेन हम दिटे कोनी। जनाई कोनी देखे। मांडवा नाक दिनेच। हा। वेतडू तांडेम आवगो। आवगो। गामेम बलायन जारोत लोकून। शाबास। वेतडू मांडवाम लेलदेच। हा, लेलदे। वाया लागगो। लागगो। कुई पण बाण खादे कोनी, पीदे कोनी, कुण भुके छ, देखरो कुण? हा, बाप देखरो। पण हम बापेन दिटे कोनी। कोनी देखे। हा, सांदणार टाइम छोरीन वळारेच। हा, वळारेच। छोरी याडीर गळो पकड लिदी। हा, रोयन भिडी। रोयन भिडगी, आब आपण भेट वेवाळ छे। छेनी, छेनी। जना बाप आयो। आयो। अन आपणे घरेर जे अस्तुरी छ, आपणे घरेर जे बाई छ, ओन समजान को। ओन समजाताणी को, वेंडी वेरी छी का? रोरी छी का? हा। म तोन वळान कोनी लाय? वा, वा। लायो रे। हा। हा, पछ वशेच प्रकारे आपण छोरी सासरेम जाय। हा, जायवाळ छ न वत नाम कमायवाळ छ, तू रो मत। छोरीन वाट लगा दिया, घरेरे कोंटाम जायन ढसा ढसा रोये, ओर नाम बाप। ओर नाम बाप छे। करताणी माय बाप हो, वा, वा। ए जीवणे माई सब वात घड सकच। हा, पण फेर याडी बाप मळेनी, याडी बाप मळेनी। अन हमार सावित्राबाई आज देखरीच, 13 दाड वेगे, 13 दन वेगे। हा। हमार याडीन देखरीच। वा, वा। हमारे संतोष भियान आणि हमारे बबन भियान केरीच, ए वीरा, हा, ए मोबी, ई जे आवडा भला परिवार छ, अतरा पै पामण छ रे। हा, वा। हा, पण याडी दिसेनी, याडी दिसेनी। 13 दन वेगे रे, प्रत्येक बाजे प, प्रत्येक घरेरे कोणाम, प्रत्येक ओ माडी प जान देखरी छू, म रस्ताती देखरी छू, कदाचित हा, गाम गीम चलीगी वे। गाम चलगी वे, रिसान एवढती आरी वे, हा। ओ याडीन लादा रे वीरा, वा, ओ वा। याडीन देखे सार मार नैना झुर्रे छ, नैना झुर्रे छ। घर सुनो, घर सुनो, घर सुनो, सुनो लागच र विरळिया। आवाज आयेनी। हा, हा, घर सुनो, घर सुनो, घर सुनो लागच, लागच र विरळिया, याडी आयेनी कदी रे। हो, हो, हमार भेन सावित्रा भेन, हमारे संतोषेन आणि बबन भियान केरीच। घर सुनो, घर सुनो, घर सुनो सुनो लागछ र वीरणिया, ए आवाज आयेनी कदी र। ए वीरा, म मायरेती सासरेती आती तीनी करताणी चालू विषय प हमारो प्रल्हाद महाराज राठोड, सरपंच अकोलादेव तांडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना, ए बापू सामुती 101 रुपया बहुमान मळो। धन्यवाद। केपर ए घर सुनो, घर सुनो, घर सुनो लागत लागत र वीरणिया, आवाज आयेनी कदी रे घर सुनो। वाह भाई। घर सुनो, घर सुनो लागत लागत र वीरणिया, आवाज आयेनी कदी रे। ए 13 दन वेगे वीरा याडीन जायेन। ए जांगणो लागछ वीरा, सुनो सुनो मन रे, सुनो सुनो मन। ए बोल भाई बोल। आज 13 दन वेगे। हा, हा। जे याडी हातेर पाळनो किदी। वा, वा। जे याडी नऊ नाडीरो दूध पराई। हा, पराई। वो याडी आज। वा, वा। आज वो आंगणेमा कती दकायनी। शाबास। घर सुनो, घर सुनो, घर सुनो लागत लागत र वीरणिया, आवाज आयेनी कदी रे घर सुनो। वाह भाई। घर सुनो, घर सुनो लागत लागत र वीरणिया, आवाज आयेनी कदी रे। कुण पुराय वीरा लाड भेनेरो। ए वा भाई वा वा। ए अब तूटो रे वीरा आसरो मायारो। ए बोल भाई बोल। ए वीरा। हा, हा। म दुरेती आती ती। शाबास। याडी कन जान बेस जाऊ। हा, बेस जाऊ। याडी पुटे परती हात फेर द। वा, वा। याडीरो प्रेमेरो हात। हा, हा। घर सुनो, घर सुनो, घर सुनो लागत लागत र वीरणिया, आवाज आयेनी कदी रे घर सुनो, घर सुनो, घर सुनो लागत लागत र वीरणिया, आवाज आयेनी कदी रे। हो, हो, ऊ याडी डगरगी। हा। आणि विश्व ग्वाही दच, वा, की, वा, याडी सरीक दैवत, बापे सरीक दैवत ए विश्वेम छे। हा, छेनी, छेनी। पण हम कती कती दिटा छा। वा, वा। वृद्धाश्रम नामेरो एक आश्रम आवगो। हा। जेमा हमारी याडी बाप। वा, वा। वो वृद्धाश्रमेम पड़े छ। पड़े छ। हम शिकगे, सवरगे। वा। हम विद्या विभूषित वेगे। हा, वेगे। पण हम कती कती सुसंस्कारित कोनी वे। हा, करताणी कोनी वे। जतग ए भारते माईती वृद्धाश्रम नामेरो आश्रम जायनी। वा, वा, वा। ओतग फेर सेवा भाया जे वात को। हा, हा, की समाज मन स्वर्णमय देखणू छ। वा, वा। हा, ऊ समाज स्वर्णमय देखणू। हा। बापूरो सपनो छ। जरूर छ। करताणी हमेन जीवनेरे हिते सार याडी बापेरी सेवा करते रेणू लागच। आणि जतग हम याडी बापेरी सेवा कोनी करिया, हा, ओतग हमेन खरे दैवत कळेवाळ छे, कळेवाळ छेनी। करताणी चालू विषय प हमारो लक्ष्मण माणा चव्हाण, सोयजना तांडा, एंदूर सामुती 51 रुपया, रमेश लक्ष्मण चव्हाण, एंदूर सामुती सदा 51 रुपया, मीठाबाई रमेश चव्हाण, एंदूर सामुती 51 रुपया, प्रवीण रमेश चव्हाण, एंदूर सामुती 51 रुपया, ज्योतिबाई प्रवीण चव्हाण, एंदूर सामुती 51 रुपया, प्रदीप शिवदास राठोड, तुळजापूर, ए बापू सामुती सदा 51 रुपया, प्रतिमा प्रदीप राठोड, तुळजापूर, ए हमारे भेने सामुती 51 रुपया, और साथोसाथ विश्वनाथ शिवराम राठोड, काठोडा तांडा, ए बापू सामुती 51 रुपया, और साथोसाथ प्रतिभा, प्रियंका, हाँ, प्रियंका विश्वनाथ राठोड, ए हमारे भेने सामुती, ए संपूर्ण परिवारे सामुती 51 51 रुपया बहुमान मळो। धन्यवाद। वा, वा। करतानी केर छ। हाँ। हम काई कररे छा? काई कररे? हम काई कररे छा? वा, अरे वा। संत काई केगे? हाँ। आणि हम काई कररे छा? कहते हैं पर करते नहीं, मुँह के बड़े लबाड़। हाँ, काला मुँह लेके चले साईं के दरबार। अरे हम जे वात केर छा, जे सेवा भाया हमेन शिकवण दिनो। वा, वा, हाँ, वा। हम छोड दिने। हाँ, भलतीच शिक्षणे लार लागरे। भलतीच भक्तीरे लार लागे, भलतीच वाते लार लागे। हाँ। आणि काई करेन लगे? वा। जीवनेरो ह्रास करेन लगे, ह्रास करेन लगे। की याडी बाप खरे दैवत छ। हाँ। कुणसी कुणसी तांडेम जावछा हम। वा, हमेन वा। सेवा भायार जे शिकवण छनी। शाबास। जे भाटा रच देव, हम मांडा छा हमार संस्कृतीच भाटा। जरूर। ओ भाटान संदूर लगा दिने, हम देव मानला छा। हाँ, मानला छा। ओन देव मानला छा। वा, वा। आणि प्रत्येक सणेन ओर मुंड्यांग निवद कराचा, निवद मांडा। हाँ, निवद मांडा छा। भाटार देव निवद खाई नी। हाँ, खाई नी महाराज। जर खायवाळ रा। हाँ, तो। तो लोक निवद कोनी ले कोनी ले जायवाळ। पण भावेती ले जावच। वा, वा। पण सद्गुरु सेवादास महाराज हमेन शिकवण गो की हमार जे खरे याडी बाप छ, वा, हे वा। दैवत छ न हम काई कररे छा। भाटा उडिया निवदान जोड रे जोड। भाटा उडिया निवदान जोड रे जोड खरे। ए हे भाटा उडिया निवदान। भाटा उडिया निवदान, हा, हा, हा। हा, हा। हमारो दिगंबर भ्या को। वाह। महाराज, आता मरणे परच बोलेस कलागो जास्तीत जास्त। शाबास। मरण। हाँ। हाँ, करतानी चालू विषय पर हमारो बाबूलाल प्रेम सिंह जी राठोड, प्राध्यापक, केळी तांडा, ए बापू सामुती 51 रुपयार बहुमान मळो। धन्यवाद। का केर छ? वाह, वाह। भाटा उडियांग निवदान चोड रे छो। आन खरे देवेन लातेती लोट रे छो। खरे देव कत छ? हाँ, कत छ? हाँ, पंचमीन किदे हम नागोबारी पूजा। ए वाह। शिरापुरी सोबत तळण खादे भजा। फेके धाणी भुगळा भिने नारळेरी मजा। निकळो नागोबा दोन दिने सजा। ए वाह भाई, वाह, वाह। खालो पिढीर घरे ना धोकरे। धोकरे देवेन लातेती लोट रे छो। भाटा उडिया निवदान, हा, हा। धोकरे देवेन लातेती लोट रे छो। ए, पंचमीन किदे हम नागोबारी पूजा, शिरापुरी सोबत तळण खादे भजा, फेके धाणी भुगळा भिने नारळेरी मजा, निकळो नागोबा तो ओन दिने सजा। बोल भाई बोल। खालो किडीर घरे ना धोकरे। धोकरे देवेन लातेती लोट रे छो। भाटा उडिया। निवदान चोड रे छो, खरे देवेन लातेती लोट रे छो। हाँ। पंचमीन हम सेच पूजा कराचा। हा, कराचा। तमार साम बंबई कचक वरई कचक। बंबई कच एवढी। बंबई प रात्रीर भजनेती आवगो अरुण। वा, वा। लाखेन भजन र। र, र। भजनेती आवगे, परभाती 3 वाजता नींद लागीन सोगो। सोगो। घरेर बाई उठी। उठाडी। परभाती। हा। आरती कर मेली। वा। एक कपेम दूध। दूध नाक मेली। गलाल, कुंकू, धाणी, भुगडा, भिनो नारळ, हातेन दोरा, आवडी आवडी सनकाडीर लकडी। हा। एक लोटा पाणी। पाणी। महाराज। हा। दुसरेच घर भजन बोलू करची का? हा, उठ क लागो आज पंचमी छन पूजा करेन निकळ। पंचमीर पूजा करू लागच अन तू लोकूर तांडेन भजन बोलची ना, आपणे घरेर पूजा कुण कर? हा, कुण करेवाळ? कशी तरी हांगोळी कर लिदो। वा, वा। छोरार हातेम पाणीर लोटा देना को आरती लेताणी निकळो बंबई। हा, निकळो। अब बंबई गो, पाणीर शितोडा नाक दिनो। वा, वा। गलाल नाक दिनो। हा। हा, धाणी भुगडा फेक दिनो। फेक नाको। सनकाडी लिदो। हा। अन जे बंबई छिद्र रच ओ माई नाक दिनो। नाक दिनो। अब उछेती दूध ठलाव। वा। ओतरा माईसी ई छोरा चली आयो। चली आयो। महाराज। हा। काय कररो छो? मको पूजा। पूजा कररो छु। आणि ई सनकाडी कशेन कला? हा, तो यम सापेन दूध परावण लागच। मको यम देव रच भान, देवेन दूध परावं लागच। वेंडो छिक लागतो। वा। जर साप दूध पिल्लो। हा तो। बीमार वेताणी 3 दने मर जाव। 3 दने मरच। कतरा दने? 3 दने। 3 दने म। हा। पछ आपण पूजा कररे छा, पाप कररे छा? आपण पाप कररे छा महाराज। मको हानु कुकण काय? हा। खोटो वाटरे तो कला सनकाडी सोबत एक लोटा पाणी नाक। नाक। म एक लोटा पाणी वो बंबई जे छिद्र र ओम नाको। हा, नाको। तो माईती आदोय निकळी, बाप रे मको। आचमाल आदोय निकळी माईती। म काई किडीर पूजा कररो तो काई नाक समजन? हा, जना तो वती भागो काई हमार? हा। हमार वती कोनी भागो। वा, वा। याडी बापेर सण दवाळीन होळी। ए वा भाई, वा, वा। घर घर किदे हम पुरणेर पोळी। ए बोल भाई बोल। आवनी दिगंबर भ्या। डोकरी डोकरान काई लापशी न वाळी, अन परभाती भोबरेम ठलारे हम भरभरन घेर कचोळी। ए बोल भाई बोल। परभाती। हा। दवाळीर दन प्रत्येके घर पुरणेर पोळी, लाडू, करंजा, बुंदी, करुड्या, पापड्या, वडा, भजा, थाळीम नावडे नी रे। हाव। शे खालदे पिलदे न मारी याडी आतरा आतरा आटो लेलदी। लेलदी। अन सांदवणाती बेसगी, छोरी मेर्याना आवचन म्हणून ढाकणी पिसा नाको लागत। हा। अन लोया लेलदीन बेसगी। अन शेव तोडेन भिडी। शेव तोडरी मारी याडी। हा। मारी याडीन विचारो, याडी काई कररी? हा, ई। सवार दादी दादान। हा, ई सवार धबुकार देणो लागत। धबकार देऊ लागत। वा, वा। का? शास्त्र कच, रेवे जे आटो छ। हा। एक डाव आटो वसळना की वर जर संपूर्ण पोळी नाकना की किंवा बाटी नाकना की। वा। जर लोया उरगोन लोया जर तम फ्रिज मेलती व्हियो। हा। तो शास्त्र कच उ पिंड व्हेजावच। जरूर। अन पिंड ई भूतेर। जरूर। देखो, वातेप ध्यान रखावो। हा। 13 दनेर बाद पिंडदान का करच? हा। 13 दनेर बाद पिंडदान का करच? वा, वा। की जे जीवात्मा छ, हा, जे आतेती इलोकीर यात्रा चल जावच, जना 24 तासेर माई। वा, वा। गरुड पुराण कच, 24 तासेर माई यमदूत ले जाताणी पाप पुण्येर हिशोब करताणी लान वापस मेल। मेलच, मेलच। पछी आव जावच, वर खाट बांधन रच। हा। बाल बच्चा रोऊ करच। वा। ईशेन आवाज दच, येन धक्को लगा, वोन धक्को लगा, पण ये आत्मान काई रेनी। शाबास। एर स्पर्श वेनी, एर बरकाणो आटायनी। जना लोक जे जन आपण वर परिवार छ, वो परिवार विलाप करच। बरका बरकान रोवच। हा। जना वोन दुःख वच वो आत्मान आणि वो आत्मा सदा रोवच। करताणी मनक्या मरगो, तो वोन वाट लगायेर टाइमे रोणू न। हा। वो जायवाळी पवित्र आत्मान काई वच? दुःख वच। वच। हानु गरुड पुराण कच। वा। तो 13 दने तक वोन इलोकीर यात्रा करतायनी, उ भटकतो रच। हा। जत्तक ओरो पिंडदान वेनी। जत्तक पिंडदान वेनी। पिंडदान वेनी, वत्तक वोन आंगेरो जे जन्म छ कर्मेनुसार, ओ कर्मेनुसार जन्मेन जातायनी। मारी याडी लेलदी उ पिंड आटो अन वर शेव तोडरी। मको याडी कसो काई है? हा। अतरा केती भागच मार दादार वो शिळे आटेती, हम शिळो आटो डोकरी डोकरान खरारी छा। खरारे। अरे खरार भी है। हा। जर खर सेवा करलेर भी है। वा तो जीतेपणा करलो। जीतेपणा। आपलो टाइम हेगो। सेवा करेर छ, हा। जीतेपणा करेर छ। अरे जिवंतपणी जर सेवा किदे, तो हमेन काई वच, ओरो जे खरो सौभाग्य छ, वा, वा। खरो सौभाग्य मळच, करताणी केर छ, भाटा हुडी आंग निवादाना छोडा रे। भाटा हुडी आंग निवादाना छोडा रे। ए याडी बापेर सण दवाळीन होळी, घर घर किदे ता हम पुरणेरी पोळी, डोकरी डोकरान काई लापशी न वाळी, परभाती भोबरेम नाकरे हम भरभरान घेर कचोळी, कचोळी। भाई वा। अन वर मुंड्यांग पच पानेर विडो, वर मुंड्यांग आत्रिक धार। हा। हमार देखो मरेर बात काई छ। वा, वा। ओ डोकरी डोकरा काई आवच काई? अरे जे करलेर छ, हा, सेवा भाया को जर करेर वे याडी बापेर सेवा अब करल का की पुंडलिका काय केले? हा। परब्रह्म उभे ठेले। शाबास। ई ताकद छ की परमात्मान उभे रकाडेर ताकद याडी बापेर सेवाम छ। जरूर। आणि हमार बबन भ्या आणि हमार संतोष भ्या आज याडीर जे सेवा किदे, हा, ई याडीरे सेवा प, ई आवडा बला हुंदुरो जे परिवार छ, करताणी सुख दुख प्रत्येकेर जीवनेमा आतो रेवाळो छ, वेगी जो कोण सेवा, हमारी याडी, हा, उमलाबाई देना राठोड ए याडीर चरणेम अर्पण करताणी मारे कार्यक्रमेन आता थांबूचू। सेवालाल महाराज की जय।